राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, एक माँ की दुख भरी घटना बताऊंगी। अक माँ तै बे चाहे जामण आली हो और चाहे पाळण आली हो, माँ तै माँ होया करै, बाळक फर्क कर देंगे पर माँ कद्दे नहीं करया करै। अर तै बेबे न्यू ए एक गाम में एक आदमी था और उसके तीन बेटे थे। अर तै जीजी उसकी पत्नी गुजर गई। इब वो एक छोटी ए फैक्ट्री में नौकरी करया करता। हाँ। अर तब वा फैक्ट्री की मालकन थी ना, उसकै तो के राखे बंगले अर फैक्ट्री, तू ला ले कितनी प्रॉपर्टी थी। पर उस ताईं न्यू बता रखी थी अक या माँ कद्दे कोन्या बणै। अर वो उसकी कंपनी में नौकरी करया करता। तै न्यू बेचारा आंता, न्यू कहंता वार होगी, मैं बाळकां नै रोटी देऊं था, न्यू है। अर तै बे वा इसी दयालु थी, उसनै न्यू कर ली अक इसके बाळकां नै मैं पाळ दूंगी। अर ऊं तै दुनिया जीवण ना दे, मैं इसके साथ शादी ए कर लूंगी। अर तै बे उसनै तीन बाळकां के बाप के साथ अर शादी कर ली। अर इतने प्यार तै वे बाळक राखे, अक बाळकां नै न्यू नहीं जाणती कि या म्हारी माँ है अक दूसरी है। अर बे अच्छे प्रॉपर्टी के मालिक हो गया वो आदमी भी, वो क्यां नै इसी छोटी मोटी नौकरी करै था। पर वो उसकी इतनी इज्जत करया करता, अक न्यू सोच्या करता कि या मेरे लिए कति भगवान सै, जो मेरे बाळकां का इसनै इसा गुजारा कर दिया अर मेरा भी कर दिया, ना मेरे तै के पळे बाळक। अर तै वे बाळक बड्डे हो गए, ब्याह थ्या दिए, वे तीनवां कै बहू आगी। इब बहू आए पाछै, अर बेबे वो तै बहू तै तीन पांच करे बिना मान्नै ना। पर उसनै न्यू नहीं बता रखी थी अक भाई मैं थारी माँ कोन्या, अक कदे कोई जिक्रा ए नहीं था कित्ते भी। अर तै वो आदमी गुजर गया। हाँ। गुजर गया तै बे उसनै वो एक चिट्ठी लिख के दे गया। आदमी गरीब बेशक था, पर स्याणा इतना था, न्यू बोल्या कि या चिट्ठी कदे तन्नै जरूरत पड़ै ना, तेरे बाळक तन्नै घणे दुखी करैं, जब या चिट्ठी खोलिए ना, तो तू इस चिट्ठी नै दिए मत ना। अर तै जीजी, वे बहू तो लाग गई, के होया, वो कंपनी में घाटा आण लाग गया। इब बहू बतलावै, अक बता, इब म्हारा ए गुजारा कोन्या, इसनै कौण राखै? इतनै न्यू बतलाण लागी, माँ जी, इतनै म्हारी कंपनी में घाटा सै, इतनै आप किंघा नै और किंघा नै देख ल्यो, न्यू कर ल्यो, रोज इसी इसी बात कहवै। अर तै वा जाणगी अक ये मन्नै आड़े तै काढणा चाहवै सै। हाँ, समझ तो जाए आदमी। हाँ, अर तब उसका बड्डा बेटा बोल्या, माँ, थोड़े से दिन मैं वृद्धाश्रम में छोड़ आऊँ हूँ, अर जब म्हारा हो जागा ना काम ठीक, हाँ, अर तब मैं ले आऊंगा तन्नै। पर देख ले, सारा कुणबा रोटी खागा तब के उस माँ ए खातर कोन्या। हाँ, उससे की दो रोटी कोन्या। हाँ। और ये बहाने थे। हाँ, बस स्वभाव ना थी। हाँ। अर तै जीजी वा बोली कि बेटा, ठीक है, मैं सब जाणू हूँ, अर छोड़ आओ भाई मन्नै। अर तै जीजी वो वृद्धाश्रम में लेकर चल्या गया। इब वो ज्यूकर छोड़ कर चल्या, अर तब वा पाछा फिर फिर कै नै न्यू देखै अक ओहो, के मन्नै इसे दिन ताईं पाळे थे। अर मेरे किस चीज का घाटा था? हाँ, दे पेट का भी कोन्या। पेट के भी कोन्या, और के नहीं छूटा सै जी। हाँ, और आज मेरे ताईं नै यो दिन दिखा दिया। और उसका तो न्यू होगी अक ना खून के असर का तो फर्क रहता होगा, मेरे कुछ कसर रहगी पाळण में। अक भाई मेरे ताईं जो इन्नै वृद्धाश्रम दिखा दिया। अर तै जीजी, इब घणे दिन होगे, बोल्या, माँ तन्नै आ जाएंगे हम महीना 20 दिन में लेण। वे रोज बाट देखै, महीना हो गया, 2 महीने हो गए, 6 महीने हो गए। वे क्यां नै आवैं थे। अर तब एक दिन उसनै वा चिट्ठी खोल के देखी। तै उस चिट्ठी में उसनै न्यू लिख रख्या था, अक असली तेरी माँ के साइन नहीं हो लेंगे ना, इतनै थारी प्रॉपर्टी कुछ भी नहीं है। हाँ। और या सारी प्रॉपर्टी की मालिक तेरी माँ सै। अर तै वे कहण लाग्गे एक दिन, अक माँ, बोल्या, इब तो हमनै वा कंपनी में, जो माँ बाप की इतनी आत्मा सतावैगा, तो इतना घाटा आ गया, वा कंपनी बिक बिकगी तो कर्जा हो गया। उननै न्यू भी सोच ली, अक इब यो रहणा मकान भी बेचांगे। या अच्छा बंगला तीन मंजिल का, क्यों वो तो वो कंपनी की मालिक थी, उसका था। अर तब बोले, अक ओहो, यो मकान बेचांगे। बोले, म्हारा जब कर्जा उतरेगा अर जब काम चालेगा। पर उननै इस बात का एहसास नहीं हुआ, अक तमनै एक माँ की आत्मा दुखाई है, तम इस ताईं घटते घटते आगे। वे न्यू सोचैं अक थारे तो कर्म में न्यू थी, पर वे उस माँ के आंसू थे, हाँ, जो वे उनके इतने दुखी हो रहे थे। अर तब वे बोल्या, वो इब रजिस्टर करवाण चाले, बेच दिया वो। तब बोले, भाई, यो तो तेरी माँ के साइनां बिना ना बिकै। तो उस छोरे कै तो उचाटी होगी, अक ओहो, चल चालांगे। अर मैं तो जाऊंगा वृद्धाश्रम, अर माँ के साइन करवा के ल्याऊंगा। अर तबे उड़ै तै वो लेके वो कागज नै अर चाल पड़्या। आया तो वो भतेरा रोक्या, पर वो तो इसा सीधा, इसा छोट रहा, वो बता लाग री बंगला बेचण की। हाँ। अर बोल्या, तीनूं भाई अपणा रुपये बांट लेंगे। हाँ। अर तो आया तो वो रोकण लागे ना, रोक्या, बोल्या, मेरी माँ का कमरा कौन सा है? वे बोले, 312। अर तो वो तो बेबे रोके गए, कित जागा, कित जागा? हाँ। अर बेबे सीधा 312 में बड़ गया। हाँ। बड़ गया तो उसकी चादर पे उसकी माँ का और उसके बाप का तो फोटो धरया। हाँ। और वो लेटर धरया। हाँ। और तो वो लेटर नै वो तो देख के, और तो वा एक और आई बुढ़िया, हाँ, बोली, बेटा, कौन है तू? हाँ। बोल्या, मैं उसका बेटा हूँ। हाँ। न्यू बोली, बेटा, घणा लेट हो गया। हाँ। इब आण का तन्नै कोई फायदा नहीं। हाँ। अर तबे उनके पायां तले की न्यू लिकड़ गई, अक वा तो मर गई। हाँ। अर थारा तो यो भी गया। हाँ। फिर भी धन की ये बेदन। हाँ, और? हाँ। उसकी बेदन थोड़ी ही थी। उसकी बेदन नहीं थी। अर तब बोल्या, अक ले या चिट्ठी तो पढ़ूं मैं। वा चिट्ठी खोली, उसनै खोलता जावै अर पां कांपते जावैं। एक एक लाइन पढ़ै अर धरती में बैठता जा। तो उसमें लिख रखी थी, उसमें बता रखी थी बाप नै, बाप भी इतना स्याणा था, अक बेटा, या थारी माँ नहीं थी, या कंपनी की मालिक थी। हाँ। अर इसनै तम पाले थे, अर इसनै मेरे तै शादी ज्यां तै करी थी, कदे तम दुखी नहीं हो जाओ। हाँ, हाँ। और या सारी प्रॉपर्टी जो है, या उस्से की सै, हाँ। इसमें म्हारी अठन्नी भी नहीं है कित्ते भी। हाँ। अर तब वो तो पढ़ता जा, रोंता जा, अर बेबे बैठता जा। तो उड़ै तै उसकै तो आग लाग गई, भाज्या उड़ै तै। फिर तो वो इतना पछतावै कि उसनै पछताण का भी रास्ता नहीं मिल रहा है। न्यू करै कि इब के करूं, हमनै तो अपणी माँ की साथ इतनी भुंडी कर दी। हाँ। अर इब मैं के करूं? अर तो घरां आया, फिर रोंता घर में बड़ गया। वे दो भाई बहू, वे भी त्यार खड़े। वे न्यू कहैं, भाई तेरै के हो गया? भाई तेरै के हो गया? जुणसा बोला, वे उनके हाथ में चिट्ठी दे दे। जुणसा चिट्ठी नै पढ़ै, वो ए धरती में बैठ गया। हाँ। जुणसा पढ़ै, वो ए धरती में बैठ गया। बोल्या, भाई, माँ तो मरी तो नहीं सै, अर ढूंढ के ल्यावांगे, हाँ, चालांगे। अर तबे वे सारे का हंड न्यू के माणस पाया करै। हाँ। फिर उसकी न्यू करी, कोई कंपनी में पहले काम करै था। हाँ। बोल्या, भाई, या औरत इस नाम की अर म्हारी माँ सै, कित पावै? हाँ। वो न्यू बोल्या, अक बोल्या रे, भूल जाओ, इब या कित्ते नहीं पाया करै। हाँ। उसका एक इसा गुप्त मकान था, अक उसकी किसे नै नहीं जाणी थी। अर तब तो अपणै उसमें रहण लाग गई। हाँ। अर तो जीजी फिर भी नहीं मान्ने। ढूंढण तै तो ना हटे, चाहे वो लालच ला ले, वे चाहे कुछ भी ला ले, पछतावा ला ले, कुछ भी था उनके मन में, जो भी कुछ था। फिर वे वा नहीं मान्ने, वे एक दिन ये बाहर संतरी से खड़े रहा करैं, इन तै भी न्यू बोले, चाहे तम पीट लियो, हम भीतर जावांगे अपणी माँ धोरै। अर तबे वे उन्नै रोकण की भतेरी कोशिश करी, पर भीतर गए अर जाकर नै अर माँ के पायां में पड़ गए। अर तो वा बोली कि बेटा, इब मेरे हाथ में भी कुछ नहीं रहा, हाँ। क्योंकि मन्नै या प्रॉपर्टी उसनै तेरा बाप न्यू करवा के गया था, अक जै तेरे बालक बढ़िया रहेंगे, हाँ। तो तेरे बाद या प्रॉपर्टी इनकी सै, इनकी सै। और ना तो या प्रॉपर्टी तो दान में जावेगी। हमने तो दान की लिखवा रखी है, क्या मैं कहा करूँ उसमें? चैरिटी। हाँ, चैरिटी में करवा रखी है। और तबे उनके हाथ में तो ना तो माँ रही, और ना बेबे धन रहा। हाँ। और उसका तो गुजारा फिर भी भगवान, इतनी अच्छी थी तो उसका गुजारा दे रखा था। दे रखा। पर माँ की साथ जो कोई बुरा करेगा, वे न्यूए तो बर्बाद होवेगा। अर न्यू मत जाण्या करो अक यो म्हारे कर्म का है, यो वा माँ की आत्मा रोवे है ना, यो सराप तमने उनका है। ईब उनके धोरे पछतावा की सिवाय कुछ भी ना रहे। कोन्या, फिर तो बतेरे पछताए, हाँ। फिर ही बने तो भाई बात सै, अब पछतावा क्या करे जब चिड़िया चुग गई खेत। हाँ। तब या कहानी थी।